बादलों की ओट में स्वपन सागर, नीला आसमान बादलों से ढका हुआ था, क्योंकि तुम कल नहीं आए। हंसनाहना के सारे फूल जमीन पर गिर गए, क्योंकि तुम मुझे बिना पहचाने ही चले गए। जबकि तुमने मुझे देखा था। उस दिन सावन की जोरदार बारिश हुई थी, तुम्हारी बेपरवाही देखकर, अपनी हिचकिचाहट के बावजूद। मैं फूट फूट कर रोई। बकुल के फूलों की माला मुरझा गई, क्योंकि तुमने मुझे गलत समझा और मुझसे दूरी बनाए रखी। আকাশটা মেঘে ঢাকা ছিল, কাল তুমি আসনি তাই। মেঘে ঢাকা স্বপন সাগর, নীল আকাশটা মেঘে ঢাকা ছিল, কাল তুমি আসনি তাই। হাসনাহেনা ফুলগুলো সব ঝরে পড়ে গেল, তুমি আমাকে দেখেও না দেখে চলে গেলে তাই। সেই দিন শ্রাবণের ঢল নেমেছিল, তোমার বেপরোয়া ভাব দেখে আমার অনিচ্ছা সত্ত্বেও আমি অনেক কেঁদেছিলাম তাই। বকুল ফুলের মালাটা শুকিয়ে গেল, তুমি আমাকে ভুল বুঝে দূরে সরে আছো তাই।